सर, जय जोहार। आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में। सर, ये फिल्म के बारे में बताओ सर, का कुछ ये फिल्म में दर्शक बर? ये film Mor Jodidar 2 N Mahi films production के बैनर तले बने हे। एकर निर्माता है मोहित साहू जी, और मैं निर्देशक गुलाम हैदर मंसूरी, और दिलेश साहू, रियाज खान, मुस्कान साहू, योगेश अग्रवाल जी, उपासना जी, पवन गुप्ता जी, शैल सोनी दीक्षित जी, संतोष निषाद जी, ऐसे मंझे हुए पुराने और दमदार कलाकार एमा काम करे हे। और ये फिल्म भरपूर मनोरंजन के साथ आप मन के सामने आही। ये दर्शक के भरपूर मनोरंजन करही, काबर कि ये फिल्म में हर वो विषय है, हर वो भावना है, जेला दर्शक देखना चाहत हे एक फिल्म में। और बहुत साफ सुथरा पिक्चर है। ये पिक्चर आप सपरिवार देख सकत हो, एकदम साफ सुथरा, बहुत अच्छा, मतलब, वातावरण के साथ ये पिक्चर बनाए गए हे। और एकर जेन पटकथा है, वो अतेक मेहनत के साथ लिखे गए हे कि ओमा क्यूरियोसिटी बरकरार रहिथे, उत्सुकता बरकरार रहिथे कि अब आगे का होही। और ये उत्सुकता, ये रोमांच आप ला बहुत आनंद दिही, ये बात के मैं वादा करत हूँ। सर, फिल्म के जान गीत संगीत होथे सर, तो ओखर बर आप मन का कुछ मेहनत करे हो, कैसे टाइप के गीत संगीत लेके आ रहे हो, कैसन कैसन गीत है जो दर्शक ला पसंद आथे, ओखर बारे में? ये फिल्म में पाँच ठन गाना है और पांचों गाना बर जतका भी गीतकार, संगीतकार और हमार जेन गायक है, गायिका है, वो सब्बो झिन बड़ मेहनत करे है। पांचों अलग-अलग टेस्ट के गाना है और सिचुएशनेबल गाना है। कोनो भी गाना जब आप देखो तो आप ला खुद लगही, गाना के पहले जेन सीन है कि अब यहाँ गाना होना चाहिए, दर्शक खुद समझ जाही। काबर कि मैं समझता हूँ कि दर्शक जेन होथे वो फिल्म मेकर से समझदार होथे। वो एकर सेती कि फिल्म मेकर जहाँ से सोचना छोड़ देथे, बंद कर देथे, दर्शक वहाँ से सोचना चालू करथे। तो जब दर्शक ला ये लगे लगही कि ये सीन के बाद गाना होना चाहिए, तो आप समझ जाओ कि ओला फिल्म देखे में भी आनंद प्राप्त होही और हमर मेहनत सफल हो जाही। तो एमा एक गाना है जेन बहुत ऐसा मस्ती भरे गाना है, ओकर बाद एक गाना है जेन हीरो हीरोइन के वादा और प्यार और मोहब्बत ला लेके है, फिर एक टाइटल सॉन्ग है, ओकर बाद हमर गांव के परिवेश ला लेके एक गाना है जेन ला मुकुंद कौशल जी, जेन अब हमर बीच में नहीं रहे, जेन भगवान करा चल दे, भगवान ओकर आत्मा ला शांति देवे। ये हमर खुशकिस्मती रहिस हे कि हमन ला अतेक बड़ छत्तीसगढ़ के अतेक बड़ हस्ती के साथ काम करे के मौका मिलिस, अवसर प्रदान करे भगवान हमला। तो ओकर गाना है चुल माटी, चुल माटी और हल्दी दोनों एक साथ वो गाना, मतलब, ओमे देखे ला मिली। और मोर सोनहा रे गाँव, तो सोनहा रे गाँव अतका सुग्घर गाना है कि हमर छत्तीसगढ़ के गाँव के जेन विशेषता होथे, वो विशेषता गाँव में, मतलब, बताए गए हे। और मोला लगता है कि मुकुंद कौशल जी ला ये दोनों गाना दे करके हमन बहुत अच्छा काम करे हैं। जी। तो कुल मिला के, मतलब, कहा जाए तो दर्शक बर बहुत दिन के बाद, लॉकडाउन के बाद जो ये, कहा जाए परेशानी के बाद में एक मनोरंजन के अच्छा फिल्म पैक लेके आप मन आए हो, तो ओकर बर आप मन ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं सर। धन्यवाद। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, आप मन ये सीजी नरेश चैनल ला जरूर देखो और सब्सक्राइब करो, काबर कि यहाँ छत्तीसगढ़ के जेन भी फिल्म बनथे, ओकर नवा नवा अपडेट ये चैनल में आथे। मैं एला देखता हूँ और मोला कोनो भी जानकारी चाहिए रहथे कोनो फिल्म के बारे में, तो मैं ये चैनल ला देखता हूँ, वहाँ से मैं जानकारी प्राप्त करता हूँ, मैं अपडेट लेत रहता हूँ। तो आप ला भी छत्तीसगढ़ इंडस्ट्री के बारे में, फिल्म के बारे में कोनो भी अपडेट लेना है, कौन सा फिल्म अवैया है, कौन सा बनत है और कौन सा फिल्म अउ अभी शूट होए वाला है, तो आप मन ये सीजी नरेश चैनल जरूर देखो।